નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે તમારું વેદ જ્ઞાન ચેનલ પર કુળદેવીને પ્રસન્ન કરવા માટે આ સ્તુતિ કુળદેવી પાસે રોજ સાંભળવી અને દરરોજ કુળદેવી માનું નામ કમેન્ટમાં જરૂર લખવું જય માતાજી જય દ્વારકાધીશ ઓમ કુલદેવ્ય નમ નમસ્તે શ્રી કુલદેવી કુલારાધ્યા કુલેશ્વરી કુલ સંરક્ષિણી માતા કોલી જ્ઞાન પ્રકાશિની વંદે શ્રી કુલ પૂજ્યાત્મ कुलाङ्गाकुलरक्षिणि वेदमाता जगन्माता लोकमाता हि देशिणि आदिशक्तिसमुद्भूता त्वया हि कुलस्वामिनी विश्ववन्द्या महाघोरा त्राहिमां शरणागतं त्रैलोक्या हृदयं शोभे देवि त्वं परमेश्वरि भक्तानुग्रहकारिणि कुलदेवी नमोऽस्तु ते दे। महादेव बालानां हितकारिणि कुलवृद्धिकरी माता त्राहिमां शरणागतं चिदग्निमण्डलसम्भूता राज्यवैभवकारिणि प्रकटितां सुरेशानि देवि त्वां कुलगौरवं त्वदीये कुले जातः त्वामेव शरणं गतः त्वत्त्ववत्सलोहं आद्ये त्वं रक्ष रक्षाधुना पुत्रं देहि धनं देहि साम्राज्यं प्रदेहि मे सर्वदास्माकं कुले भूयात् मङ्गलानुशासनं कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृति पठेत् तस्य कुले जातः कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवत भक्त्या मां मांसिबगेहिनी ॐ तत्सत्कुलदेव्यार्पणमस्ति